भाई, भाई, सुने हंव मंगलू घर के शादी होवत हे, उकर घर भयंकर असन पार्टी देवत, बोकरा रांधत सुने हंव। बोकरा रांधत हे? हव भाई, बोकरा रांधत हे, भयंकर सारा रांधत हे। मोला पहले नहीं बतास ते हा। ते पोरसे वाला में जाबे, ठीक हे? अउ मोला पाछू डाले चुपचाप पोरसत जाबे, मैं हा पैक करके लेगहूँ। नहीं यार, बैठे वाला मैं रहूँ, पोरसे वाला में ते रहिबे, पता हे? का हे, मोला बैठे के अच्छा लागथे, मैं तोर बर जगह पोगरा के रखहूँ। अउ का करबे? हाँ भाई, मैं भयंकर सारा पोरसहूँ, ला के तोर घर रख दे रहूँ, मोर बर जगह रखबे, तान दोनों झन खाबो मस्त। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मैं आ गए फिर से नया वीडियो लेके। ओकर नाम हे अंडा आलू के सब्जी। त अंडा आलू के सब्जी कैसे बनाते हैं, मतलब मैं बताहूँ एकदम जबरदस्त तरीका से और एकदम मिठाई वाला तरीका से, कि तुमन घर में जो खात हो ना, तेला छोड़ दो, हमर वीडियो देखे ला दो कि कैसे नहीं, कैसे बनाते मन, कैसे बनाते ऐसे करके। तो ओला एकदम स्टेप बाय स्टेप सिखाबो, और ओकर बाद जो है मैं तुमन ला बताहूँ और सिखाहूँ भी। तब देखो तुमन, हम तीन ठन अंडा लेहन, तीन ठन अंडा लेहन, लेकिन दो ठन आलू लेहन, है ना। ओकर बाद का करना है तुमन ला, बस मसाला जो है तैयार करना है। तैयार करे बर मसाला तुमन ला लागी एक ठन प्लेट, प्लेट लागी, प्लेट लागी, टमाटर लागी, ओमा लागी धनिया, लहसुन, मिर्चा, ठीक है। और ओकर तुहर जो है सब्जी के मसाला के पिसत ले मैं एक ठन बतात हूँ तुमन ला, जैसे कि हमर भारत के शान हे तिरंगा झंडा, हमर भारत के शान हे तिरंगा झंडा, और प्रोटीन के खान हे अंडा। हाँ संगवारी हो, मतलब प्रोटीन तो भरपूर मात्रा में मिलथे अंडा में, तो अंडा खाए बर बिल्कुल भी मत भुलाए करो, और जे कुपोषित हे ना, वो खवाए करो, ठीक है। अंडा तो जरूरी है खाना। तो चलो कैसे बनाते हैं, वो देखथन, एकदम नया यूनिक स्टाइल में, है ना। तुमन घर में बनाता हो उसने वाला नहीं, हम एकदम यूनिक स्टाइल में बनाओ। तो यूनिक स्टाइल में बनाए बर चलो देखथन हमन कैसे बनाथन अंडा। तो अंडा ला कैसे करना है, जो है तुमन ला अंडा ला उबाल के जो है छील के, छीले के बाद जो है बीच बीच से काटना है ना, जैसे कि हमर संगवारी काटत हे, दिखात हे वीडियो में, जैसे वो काटत हे वैसे काटना है, और कुछ नहीं, एक्स्ट्रा अपन दिमाग मत लगाओ, जैसे वो काटत हे वैसे काटहू। काटे के बाद जो है नेक्स्ट स्टेप में हम बताबो कि तलना कैसे होता। वो तलात रही, मैं जस्ट तुमन ला एक ठन जनोला जनात हूँ, तुमन मोला बताहू, तुमन जानत हो कि नहीं जानो, तो मैं देखता हूँ मोर जनोला ला। कटोरा ऊपर कटोरा, कटोरा ऊपर कटोरा, बेटा बाप ले गोरा। का हो सकथे संगवारी हो, एकदम जल्दी से फटाक से कमेंट करके बताओ मोला। मोला एकदम रिसेंटली जो है मोला कमेंट चाहिए, का हो सकथे मोला जल्दी से बताना है। तब तक हमर अंडा भुंजा गे, भुंजा के निकल गे। निकले के बाद अब हमर आलू के पारी तको आ गे। जल्दी से बताओ तब तक। त आलू भी वैसे करना है, आलू भी जस्ट तुमन ला का करना है, ओला भी डबल जो है दो दो टुकड़ा में काट देना है बराबर भाग में, ताकि जल्दी से ओकर ऊपर नीचे जल्दी से पकही, मतलब तलाही। त तलात हमर आलू ह मस्त एकदम लाल के होत हे, भूंजना है लाल के होत हे। जैसे हमन अंडा ल भूजेन वैसे हमन ला आलू भी भूंजना है। भूंजे के बाद जो है तुमन ला नेक्स्ट स्टेप जो है वो तो होते रही जो है सब्जी के। तो मोला एक चीज़ तुमन बताओ कि यहाँ पास जो है तुमन कौन कौन से जिला से आते हो। वैसे तो हमर छत्तीसगढ़ के जो वीडियो हरे तो छत्तीसगढ़ के सबो निवासी मन देखथन और देखथव तुमन ह, ओकर लिए मैं बहुत आभार हूँ। लेकिन कौन से जिला के हरो, ओला मोला बताए ल पड़ही तुमन ला, काबर कि मैं जानना चाहत हूँ कि कौन से कौन से जिला के मन ह हमर चैनल ला पसंद करत हे और देखत हे। तो बता दो संगवारी हो जल्दी से कमेंट बॉक्स में लिख के। तब तक तो हमर जो है मसाला हा जो भुंजाही, मसाला भुंजात ले मैं हा एक ठन अउ बतात हूँ तुमन ला कि हर महीना होथे समधी से भेंट, बाढ़ गे हे संगी 6 रुपया अंडा के रेट। त अंडा के रेट तको बाढ़ गे हे। काबर कि सबो चीज़ के रेट मन बाढ़त जात हे। मतलब हमर जो भी आर्थिक जो स्थिति हे, ओमन ह सब चेंज होवत जात हे, त अंडा भी बदलत जात हे, ओकरो रेट बढ़त हे। एक जमाना में हमन 1 रुपया में लेत रहेन, अब लेथन 6 रुपया में। तभो ल 6 रुपया में लेथे, तभो ल खाना नहीं छोड़न भाई, काबर कि ओमा प्रोटीन मिलत हे, त काबर छोड़िए, सुहाथे तको, सुहाथे तको। तब ओकर बाद जो है, टमाटर, जो नमक डाले बर बिल्कुल भी नहीं भुलाना है। नमक नहीं डालू ना, तो फिर तो साग मिठाही नहीं, काबर कि जब एक बार नमक डालथन ना, वो साग ला कबे, अउ भुलाए के बाद डालथन, वो साग ला कबे, वो मज़ेदार लागबेच नहीं करे, पुराना से ही जैसे कि डाले थन वैसे वैसे ही, ठीक है। तब जो है हमर अंडा आलू ल देखा, अब जो है हमर एक चीज़ अउ स्पेशल डालथन संगवारी हो हमन, तुमन घर में जो है नहीं डालत हो, वो हरे देसी घी। देसी घी डालथन हमन हमर साग में, मतलब जो है अंडा में देसी घी डालथन। त देखा तुमन देसी घी डालहू, तुमन साग जो है जबरदस्त तरीका से मिठाही, और गारंटी के साथ तुमन आके कमेंट में बताहू कि एक नंबर लागिस तुमन साग ह। ऐसे ही हल्का से तुमन ला डाल दू चिकन मसाला, थोड़ा से मतलब जो अंडा के थोड़ा वो रहिथे ना, वो मतलब दब जाही, और चिकन मसाला डालू ना तो फिर तो स्वाद में चार चांद लग जाही। और संडे चाहे मंडे संगवारी, संडे चाहे मंडे हो, रोज पकाबो अंडे, ठीक है, और रोज खाबो डंडे। ठीक है, डंडा नहीं खाना है, लेकिन अंडा पकाना है और ओकर साग ला जरूर खाना है, ठीक है। चलो, तो पानी हल्का से डालबो, ओकर डबकत ले ना जो है, चंदा मामा दूर के, चंदा मामा दूर के अंडा खाबो भूंज के। अंडा भूंज के घलो खाथन। बहुत झन ला अंडा भूंज के भी, भूंजे वाला अंडा बहुत पसंद रहिथे, मतलब मोला भी बहुत पसंद रहिथे भाई, काबर कि मोला भूंजे वाला अंडा भी खाथंव मैं ह। और ज़्यादातर मतलब भूंजे ही वाला अंडा प्रेफर करथंव, ओकर बाद साग में खाथंव, दोनों खाथंव, लेकिन भूंजे वाला अंडा भी खात रहिथंव। त तुमन भी बताओ कि तुमन ला अंडा कइसे लागथे अउ अंडा के साग कइसे लागथे, ओला जल्दी से। अउ हाँ संगवारी हो, हमर जो इंस्टा में हे, हमन बताथन बहुत सुग्घर अकन स्टाइल में कि कौन से साग ले खाए से का फायदा होथे अउ कति साग ले खाए से का नुकसान होथे, ओला हमन बताथन पूरा। अउ ओमा रेसिपी मन ला भी बतात रहिथन जल्दी से, कि तुमन ला जल्दी से इंस्टेंट मतलब रिजल्ट चाहिए, तो ओमा भी जल्दी से दिखात रहिथन कि एला एला डाल के जल्दी बनाथन सब्जी हमर करके। तो हमर इंस्टा फॉलो करे बर तुमन बिल्कुल भी मत भुलाए करो भाई। मैं ह ओमा तुमन ला बुलात बुलात थक गए हूँ, लेकिन फॉलो कर दो गा तुमन ह गा ही। बोलत हूँ अतना त एक बार कम से कम जाके देखा कि मतलब जबरदस्त चीज़ नहीं मिली ना, तो फिर मोला कहो, ठीक है। तब देखा हमर अंडा जो है मस्त पक गए, एकदम मस्त नया स्टाइल में। और ऊपर के वीडियो देखना है तो तुमन ला नॉनवेज के वीडियो देखना है तो ऊपर ला क्लिक करहू, और जो वेज के वीडियो देखना रही तो नीचे क्लिक करहू। और चैनल ला लाइक और शेयर और सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी नहीं भुलाना है, मैं बतात हूँ। और इंस्टा में तको चल दूहू गा एक कना, मोरो भला हो जाई भी, जल्दी से जाओ।